उजाड़ करे हे, अउ पूरा बगीचा के उजाड़ करे के बाद आगी लगाथे, लंका आगी लग चुके हे। अउ ओकर बाद रावण के मुंह में करिया, ओला जूता जूता के हार पहना के गली में गदहा में किंदराथे। कौन सपना देखे? त्रिजटा। बजरंग बली पेड़ में चढ़े चढ़े मारा, मुंदरी देवे के हे, मोला अंगूठी देवे के हे, ये सपना म अंते तंते देखत हंव। अब ये बोलत का हे, बोले, लंका ल आगी लगे हे, त बजरंग बली कथे, मोला आगी लगाय बर कहेच नहीं हे, त ये आगी लगी कइसे? बजरंग बली कथे, जब त्रिजटा सपना में देखे हे, त ठीक हे, आगी लगाय कहाथे, त लगा देबो, का दिक्कत हे? हनुमान जी महाराज, जेला अइसने नहीं के, साधारण नहीं हे, बोले, मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथपं रामदूतं शरणं प्रपद्ये। सारी डिग्री, सारी क्वालिफिकेशन है, वो बीटेक कर चुके हैं, एलएलबी कर चुके हैं, एमएससी कर चुके हैं, बीएससी कर चुके हैं, वो दुनिया के तमाम डिग्री ओकर करे हे, लेकिन जानता हो, डिग्रीधारी होए के बाद भी का कहा है? बोले, मैं कोई हूँ त कौन? बोले, केवल राम के दूत। हमन एक तनका मास्टर बन जाथन, अपन आप बड़े जन तीस मार खा समझथन। I am Guruji, I am master. मैं बड़े जन टीकाकार बन, टीकाकार बन, अपन होशियारी मारथन। मैं टीकाकार हूँ, त टीकाकार त कइसे कर देबे? प्रोग्राम में रामायण पढ़ ले। सोच रहे हैं? एक ठन पद ला पाए के बाद हमला अतका घमंड हे, पर बजरंग बली का कोई घमंड नहीं। पवन तनय बल पवन समाना, बल बुद्धि विद्या निधाना। और निवेदन कर दूं प्यारे, बोले, ये वो है जिसने रावण के दरबार में जाकर, बोले, रावण के दरबार के पूरा तहस नहस करके इस लंका ला के ढील के आ गया। पर सोचने विषय ये है कि जब रावण के दरबार में बजरंग बली जाके ओकर तहस नहस करके आ सकथे, तब दोबारा जब शांति दूत बनाए बर भेजी, तब बजरंग बली भेजना नहीं था। भाई, जब वो गे, आगे हे, वो घूम के आ चुके हे, कदे कर का हे, रावण के सभा कदे कर हे, विभीषण कदे कर सूत हे, सीता मैया कदे कर हे, रावण के कदे गली में रेंगहूं त कदे डाहन का मिलही, कदे डाहन का मिलही, सब जानथे। त अतका पन जाने वाला घलो रोक दिस अउ दूसरा ल भेजिस। कोन ला? अंगद ला। कोनो मन भगवान राम ला पूछथे, भगवान, एक ठन बात समझ नहीं आय, जब बजरंग बली असन वीर योद्धा हमर पास हे, त ये अंगद ला भेजे का जरूरत? त अंगद ला काबर भेजे, ते मैं बतात हंव। जइसे बोरी को कबड्डी प्रतियोगिता होय, होगे, अब होथे। ये मान के चलो कि बोरी के कबड्डी टीम सालिक झिरिया के साथ ओकर फाइनल होवत हे, होत नहीं, मान के चलो होत हे। अब हमी मन हरन सात झन, ठीक हे। एती बोरी के आयोजक समिति के सात झन मन ला कबड्डी टीम बनाए हे, एती हमन सात झन मन ला। अब कबड्डी के खेल चालू करेन, कबड्डी के खेल चालू करे के बाद एक डाहर बोरी वाले, एक डाहर, ये डाहर टॉस होइस, टॉस जीत गेन हमन ह। अब हमन चालू करेन, लगातार मैं गेंव, मैं मर गेंव, ये गिस, ये मर गे, वो गिस, वो मर गे, सब झन मरी गे। मतलब अइसन नहीं मरे हन, कबड्डी मरे हन कहात हंव। अब मर मर के आत हन, मर गे सब झन, तीन झन बचे। अच्छा, वो डहर ले जे भी रेडिंग करे बर आय ना, बोरी डहर ले, त बोरी वाले मन कोई भी रेडिंग करे बर भेजन, कोई नहीं भेजे, खाली वो घोषक ही भेजे। वो मान के त मैं रेडर हंव, वो मैं रेडर हे, जब भी भेजे आयोजक समिति वाले मन जो सात प्लेयर हे ना, तो बार बार उद्घोषक भैया भेजे अउ टप टप मार के चली दे। एक बार मैदान खाली होगे। अब हमर कोच हमर मन करा आइस, अउ कोच आके हमन ला कथे, तुमन एक काम करो, अतका देर में कुछ रणनीति समझे हो? हाँ, हाँ, समझो किहिस। ओ डहर ले बार बार कोन आवत हे? उद्घोषक ह। तुंहर डहर ले सबो झन जाथन, मर मर के आत हे, त एक काम करो किहिस, जे उद्घोषक बार बार आवत ना, तेन टप ले धरो, भांठा के ऊपर फेंको। समझे ना? जे उद्घोषक आवत ना, जे मतलब जे भैया जे आवत हे, वो रेडिंग करे बर, वो रेडर ला जे टॉप रेडिंग करथे, वो लगातार जे कंटिन्यू रेडिंग करत हे, वो रेडर ला उठा, अउ उठाए के मैदान से बाहर फेंक दे। ओकर बाद मैदान तुम्हारा हाथ में। उसनेच करे, ये तीन झन जे बचे नहीं, ते मन टप ले उद्घोषक भैया ल उठाइस, रेफरी के ऊपर पटक दिस। अब वो ऊपर बचे छह झन, ये जाए टप ले मार के आए, अउ अइसने करत करत पूरा मैदान के जेन ग्राउंड ला साफ कर देन, अउ टूर्नामेंट में सालिक झिरिया वाले मन बोरी ला 7 पॉइंट से हरा दिस। एक चीज अब समझना, ये मैच ला हारे काबर हे, बोरी वाले मन काबर हारिस? एक के झन ला बार बार भेजत रहिसे, तेकर सेती। अच्छा, ओकर बदला में कोई अलग अंते तंते एक ठन दू ठन चेंज करके करतिस त हारतिस का? नहीं, भगवान राम ने तर्क लगा के कहा, अगर बजरंग बली बार बार भेजहूं, बजरंगी अगर बार बार जाही, त रावण के दिमाग में गेम चलही। का गेम? एकर डाहर कोई नहीं हे, एके झन आथे, इही दांव दांव में उठे। ते सब झन मिलके पहले फिनिश करो, तहान ओकर इसने पेड़ हा डारा खाना सब खना जाही। तब भगवान राम कथे, मोर कर एक योद्धा नहीं, मोर कर अनेक योद्धा हे। जे योद्धा भेजहूं, ते योद्धा रावण के रणांगण में जाके गरज के चिल्ला सकथे। त का करे जाए? भेजो कि सुन ला, अंगद जी महाराज गयउ सभा दरबार तब। रावण के सभा लगे हे अउ अंगद जी महाराज लंका के भीतरे प्रवेश कर चुके, शांति दूत बना के भेजे। ये झगड़ा नहीं छोड़ो, झगड़ा नहीं कुछ नहीं रखे हे। मतलब एक डहर राम डहर वो हे जे झगड़ा नहीं करके केवल शांति पसंद करथे, अउ एक डहर वो हे जे मन कह रहा, कह रहा मन हे। छत्तीसगढ़ी में कह रहा कथे उसने मन ला। एक डहर कह रहा मन हे, अउ एक डहर मन बने मन हे, जे मन कथे कि झगड़ा ठीक नहीं हे। मतलब रावण डहर का रहा जानथस, जैसे लाइट ज्यादा जोर कर देतिस ना, तुरंत, "ए, इसको फोड़ो रे", तुरंत फोड़ देवा। अइसन, मतलब जेमन देख नहीं सिहार, तइसन मन रावण डहर हे। त अब अंगद की, अंगद जी महाराज तो साधारण नहीं, तुरंत निशाचर एक उठावा। जइसने अंगद जी महाराज की भरी सभा में खड़े हो गए। अब वो सभा से पहले जब लंका के अंदर प्रवेश करिस, जइसने प्रवेश करे त यहू सीधा सीधा नहीं जात हे। अब वो अपन प्रस्तुति देवत जात हे, कोनो कोचक देना, कहूँ करके पेड़ ला गिरा देना, काकरो पर्दा ला फेंक देना, काकरो घर के चूल्हा का आगी बरत हे, बुता देना, इसने का काम कर जात। अब बेंदरा प्रवृत्ति सोच के वो काम नहीं करे, नहीं का? बेंदरा खेदारबे सीधा नहीं भागे हो, भागही, अरे तुमन डंडा धर के खेदारहू, तुमन मत, ये मन खेदार डरहू, नहीं खेदार सके। ये 400 मीटर दूरिया देखी ना, भागही बेंदरा, नहीं भागे। बेंदरा क्वालिटी ये हे कि बेंदरा जब भी भागथे ना, रोड़े रोड नहीं भागे। बेंदरा ना ये डहार ले, वो डहार, एक खपरा लो का छनी, अइसे नहीं भागथे। त अंगद जी महाराज की सेती लोटी सब निकलिस, अउ जब निकलिस, त रावण के बड़ा मंत्री मन आगे। अब मंत्री मन आके कथे, "मारो रे," कथे, "काबर?" "ये वो बेंदरा हुआ हे।" कदे बेंदरा, जे बेंदरा पहिली आ रही, तीस बेंदरा अउ आय, बेंदरा मन सेम सेम दिखथे, कोन से हमारा आइडेंटिटी कार्ड को मन करे। नहीं, ना आधार कार्ड, ना लाइसेंस, ना सब कुछ नहीं। तब ले आहे, अउ ये कइसे करे जाए? बोले, ये बेंदरा, सब झन छेंकिस राक्षस मन। अउ राक्षस मन छेंक के अंगद ला कथे, "इसको पकड़ो अउ तुरंत इसको संकरी में बांधो, कस के सोटो।" अंगद जी महाराज कथे, "मोला सोटहू रे, अइसने मुरकेट भला भला फेंकहूं ना, तुमन कहीं से नहीं रहो," कहिके। अइसे मुरकेटे अउ सट ले फेंके, जइसे केरा खाथन त छिलका छीलथन अउ फेंकथन नहीं, उसने, जइसने छिले, वइसने छील छील के फेंके असन अंगद के काम। अब क्या किया जाए? बोले, सब ला मारिस हो, सात आठ झन सब ला मारिस, एक झन ला नहीं मारिस। अब एक झन में तो का के जाता तो चुंदी धरिस अइसे, अउ चुंदी धरे बाद, बड़ा जोरदार रिएक्शन, अइसे चुंदी धरे, गलती हो गई पापा। देव कथे, "देख काम कर, तो मारत नहीं हों, तोला मैं दान देत हों, ते जा अउ रावण ला बता, मैं आ हूँ।" त पहले ते बता, ते कोन हरस तेला? वो मैं आ हूँ किहिस हो। अंगद किहिस, रावण कर जा अउ बता, मैं आ हूँ। अउ मैं आ हूँ कि त रावण वो तुरंत चुंदी छोड़िस अउ तुरंत भागे। जइसने भागिस रावण के सभा में, रावण के सभा में कथे, "महाराज, महाराज," कथे, "काय?" "वाह, वो एक ठन बेंदरा आय हे।" "कइसन बेंदरा?" "वो पुराना वाले आ जथे।" रावण के दिमाग खराब, पुराना वाले आगी लगा गे हे, कोन जन हे, ये फिर से का करे बर आय होही? रावण के पोटा कांपत हे, रावण कथे, "बुलाओ," कथे, "कदे हरे ओहा?" "अरे विही वाले।" "त कुछ नाम तो बताइस होही।" "अब मैं आ हूँ के," "त नाम ला पूछ लेना ते, तोर दुवारी में सगा आय हे।" अब दरवाजा ल खटखटाइन, नानचुन लइका निकल गे, दरवाजा ल खोल के कही, "कोन आय बाबा?" "मैं हरों।" "त मम्मी बताबे, मैं हरों ते आय हे," कहिके। परिचय जरूरी है। पर अंगद जी महाराज ने अपने परिचय अपने नाम से नहीं दिया। अंगद जी महाराज रावण की सभा में जाकर रावण को ललकार कर ये परिचय दिया है। और निवेदन कर दूं प्यारे, जो विश्वास के साथ लंका के भीतर जाकर लंका के सामने, लंकापति रावण के सामने खड़े हो सकते हैं, ये साहस अगर किसी में था तो अंगद जी महाराज जैसे युवा में था। अब सोचने की बात ये, बोले, कैसना विश्वास? जैसना विश्वास आज के कलयुगी छत्तीसगढ़िया मन ला ये पानी जो कोई चलत हे, तक का विश्वास? गलत कहा था? अब्बड़ चलत हे पानी रोके वाले उसने। अब कब ले, कब ले ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले ये मिश्रा महाराज के आए बाद एक मैं चीज देखथों, वो गांव काम नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे हे। अगर रुकोथे भगवान कसम, ये तीन लोटा, ये, अब ये पांच वाला है, ये मुरकेटा मुड़ी ते है। महूं रुकोथों, लेकिन मैं सूट ले रुकोथों तो सूट ले रहिथों, आज तक नहीं रुको देखे मोर कोई। अतका जोरदार रुको यो में है। ये पानी रोके सिस्टम चालू कर दे, कल होइस, ये हमरे डहर, कौन नाम है जी? हाले कोसा। जानत हव? अभी चलते थे नीचे मिश्रा जी कार्यक्रम, हमरे तीर के गांव हे। त हाल ही में मिश्रा जी 3 साल पहले ही सुना तो बड़ा जोरदार बात ये। आयोजक समिति से गोठ बात होत रहा हे। त महाराज जी कहते, बोले, "महाराज जी, हमर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कते मन करथे, कते मन नहीं करे।" वाह, बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, "कैसे?" त दिया लेबे त पैसा, तेल लेबे त पैसा, पानी लेबे त पैसा, अगरबत्ती लेबे त पैसा, नरियर लेबे त पैसा, केरा लेबे त पैसा, खीरा लेबे त पैसा, दूध लेबे त पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे। नहीं चलथे, चलथे। कैसे? चाउर मिलथे, हकन के बोलो, चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे, तुमन अलग से कारण दे, बोलो ना गा। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के सक्कर ला 17 म खात हन। आधा के काला फोकट के, नकल के लिए कभी जरूरत पड़ती है। दिमाग मत लगाए करो, काम कम हो, कुछ भी बोल सकते माना। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के सक्कर ला 17 म खात हन, फोकट आधा के, लइका पढ़ाथे, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलथे फोकट के, सियान होगे तन पेंशन मिलथे फोकट में, अउ माईलोगिन मन एक एक हजार झोंकत हो, नहीं झोंकत हे? फोकट के। त मैं ये कथों गा, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त हमू मन तो वोट दे हन का? हमन तो दे हन ना। त जब एकर मन बर महतारी वंदन बने, त हमरो मन बर महतारा वंदन खोलना रहिस। खोलना रहिस नहीं? नहीं खोलिस। ये मन ला देथे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन लेवत 80-90 में। हाँ? त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलत हे, एक ठन फोकट ला अउ जोड़ लेव। बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का पानी फोकट के, करना कुछ नहीं है। रंधनी कुरिया म जा, लोटा म पानी धर के ला, पानी फोकट के, तीन चार ठन बेल पत्ता तोड़, बेल पत्ता फोकट के, जतका दूर जा सकथस रेंगत रेंगत जा, भगवान शंकर के मंदिर में जा, पानी रुको, बेल पत्ता चढ़ा, तोर जीवन में समस्या हे, नानमुन खा, वापस आ, सुते रह। तोला देवता मिल गे। त कैसना विश्वास होना चाहिए, जैसना अंगद ला जाए के बाद लंकापति रावण के सामने खड़े होए के जो साहस हे, वतका विश्वास। एकर सेती कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। प्रबल विश्वास लेकर अंगद खड़े और रावण के दरबार में खड़े होकर राम को स्मरण करके कहने लगे, बोले, "हे राम।" रावण के आगू खड़े हो, अतका बल देथे। रावण घलो सोच में पड़ जाए कि मैं कोन जेला भेजे तो साधारण नहीं है। अंगद जी महाराज कहने लगे, सोना नहीं मांगा रामा, चांदी नहीं मांगा प्रभु। सब झन से निवेदन, एक कन आनंद लेके, ठीक है? संध्याकालीन बेला बहुत जोरदार से बैठे हो और यहाँ आनंद के संग दोनों हाथ उठा के चलिए, राधे राधे। ये काय है? नहीं, कुछ भरे काय है? छरिया से नहीं हो, ऐसा छरिया के। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। चरण कमल ला तोरे मांगों, हे मांग रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों, ओ चरण रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों। ला बजाथस। अंतरी हरे, अब बाद में बजा भजन चलही का, बाद में गाहूँ नहीं ना। ये बाजा चप ले बंद, मतलब तो चप ले बंद कर। ठंडा दिन में कल्लाथे, यहाँ लाल हो गए हैं। बोल सियापति रामचंद्र की। बोले अंगद जी महाराज बोले, आए सुख पाए दूत बहु धाए, कपि कुरंग कुंजर बोली लय आए। अंगद देख दसानन बैसे, सहित प्राण अजलगीरी जैसे। बोले सामने जब रावण बैठा है, अंगद जी महाराज सामने खड़े हो गए और अंगद जी महाराज ने कहा, बोले, ऐ रावण, रावण कथे, तोर अतका तो साहस रे, नानचुन के बर्री बेंदरा मोर करा हीरो बनबे। अंगद कथे, तुमन नानचुन बेंदरा मत समझ, काबर मोर ले पहली आही तेला देखे हस? हव देखे हंव, नानचुन बन के आ रहिस हे, बड़े जान बन के तो पूरा शहर के निपटारा करके निकल गे। बेंदरा, बेंदरा समझ मत, बेंदरा का नी करे तेला जान ले कि बेंदरा का नी करे, तब बेंदरा का नी करे तेला जानना हे ना, ये 10 एकड़ में चना तो देख ले। हव, 5 एकड़ सफाया कर मत, ओकर नाम बेंदरा। बेंदरा का नी करे जानना हे ना, ते खपरा ला उतार देख ले, आने वाले साल में फेर जाए तो कर देथे, ओकर नाम बेंदरा। अइसने बेंदरा मत समझ, वो आ रहिस ना, ते थोड़ा खतरनाक रहिस हे, मैं ओकर से ज्यादा डेंजर हंव किहिस। हाँ, ओकर से ज्यादा डेंजर हंव। अउ समझ ले, जे सीता मैया ले मैं शांति दूत बन के आए हंव, अउ एक ठो नियम ये कथे कि जब कोई शांति दूत काकरो देश से विदेश में जाके विनय प्रस्ताव करे बर जाथे, तो वो देश में प्रोटोकॉल होना चाहिए कि कोई भी देश के अगर शांति दूत आए, तो ओकर लिए कुर्सी के व्यवस्था, ओकर लिए आसन के व्यवस्था। अंगद जी महाराज किहिन शांति दूत बन के आए हंव, कोई का व्यवस्था बैठे बैठे के, रावण कथे नहीं, खड़ा रहना हे तो खड़ा रहे, अउ नहीं रहना तो तुरते रेंग इधर से लगे के। अंगद कथे नहीं है कुर्सी, कोई दिक्कत नहीं, हमारे पास उससे बड़ा आसन है। रावण के सिंहासन अतकी रहिस हे ना, पूछी लपेटे तनतिन तनतिन, अउ अइसे ये रावण टांग के देखथे, अरे बाप रे, कथे, अइसने समझे ते बेंदरा मन ला। अतका मान के साहस रखे, अंगद जी महाराज, मोर देश के युवा हे, मोर देश के युवा, जेला एक आदेश ले हे, अउ रावण के सामने खड़े होके छाती ठोंक के कहे, बोले, मैं अंगद, अउ कौन अंगद? अंगद नाम बाली कर बेटा, अंगद नाम बाली कर बेटा। बोले, ऐ रावण, कौन है तू? और क्या नाम है तेरा? अंगद। बोले, अंगद नाम बाली कर बेटा, मैं अंगद बाली के बेटा। कभू नाम ला सुने होबे का? तुमन एक ठन पिक्चर के डायलॉग सुने हो, नाम तो सुना ही होगा। बस अंगद जी महाराज सेम डायलॉग मारिस, मोर नाम अंगद, मोर पिता के नाम बाली। नाम तो सुने हस, कभू बाली संग टकराए होबे? याद कर रावण कि त कब टकराए जानथस, जब बाली ह वो 6 महीना अपन बाजू में चपके रहिस तब। जानथस, 6 महीना ले बाजू में चपकना थोरे हो। 6 महीना तक चपके, अउ कोन ला जानथस, चलत त दसानन डोलत अवनी, रावण रेंगे त धरती डोले कथे, अउ जब का धरती डोले, धरती डोलाने वाला रावण अपन चपकिस नहीं, 6 महीना नहीं ढिलिस, 6 महीना ले। थोरे, देखा तो पाउडर डब्बा ला। मैं पूरा बोरी गांव वाले मन ला कहा, ये पाउडर डब्बा 3 दिन से चपक के रखना, रख डालो, रख डालो। नहीं, हमन 3 दिन चपक डरबो ना, तो लोको हो रही हमर हाथ। हाँ, नहीं जी, नस ब्लॉक हो जाही। पर बाली वो हे जो 6 महीना तक रावण से चपके, अउ रावण जब चपकिस नहीं तो 2 महीना हो रहा है कथे, रावण चपके चपके, तो रावण हा गिड़गिड़ाय कथे, छोड़ दे बाली, अब दे, अब दे। फिर बस के बोला, 4 महीना होइस ना, अब नहीं करो मोर बात, अब अभी, अब फेर मस्के। अउ जब 6 महीना बाद ढिलिस कथे ना, तब मालूम चलिस कि वो नहाए बर कम से कम एक पेटी लाइफबॉय साबुन लगे हे। थोरे, अउ छोटे मोटे जगह में भी नहीं, बहुत खतरनाक डेंजर जगह में सो। हाँसो मत, मैं मजाक नहीं कहा था। 6 महीने तक बाजू चपके रखना साधारण नहीं है। बोले, मैं वो बाली के बेटा हूँ। तब रावण नहीं बोले, अंगद तहीं बाली कर बालक। अरे तुझे इतना भी लाज नहीं, तेरे पिता को जिसने मारा है, ते ओकर सपोर्ट करत हस। अरे छोड़ ये सब ला, दोनों झन में साथ का हो जाता है, फिनिश कर दे वो राम लगी। हव, ते मोटा राजा, अउ मैं तो इतना सोना दूं, इतना सोना दूं, ते खुश हो जाबे, पूरा प्रॉपर्टी तोर नाम से कर दूं, एक आध ठन लिखा पढ़ी करवा दूं, रजिस्ट्री करवा दूं, एक आध जमीन जा, एक आध एकड़ खेत तोर नाम से कर दूं। अंगद लेके बोलथे मोर डहर आ। अंगद कथे नहीं, मेरे पिता ने मरते वक्त मेरे राम से कहा था, बोले बेटा अंगद, एक बाप ह मरत हे ठीक हे, लेकिन एला मारे नहीं हे, तारे गे हे। अउ मैं तरत हंव रे, एक काम करबे बेटा, जे परमात्मा के दर्शन करे बर राम चरण जन प्रीति करी बालि कीन्हा तनु त्याग, मैंने शरीर को त्यागा है। बोले, जिस प्रकार से मैं शरीर को त्याग रहा हूँ, उसी प्रकार तुम राम को अपना लेना, और राम तुम्हारे लिए आज से मेरी जगह पर तुम्हारा पिता हुआ। जेन काम कहिथे ते काम ल ते करबे, कभी एकर विरोध मत करना। अगर एक विरोध मैं करे हंव, अब आज मोर स्थिति देख ले, विरोध मत करना। राम का विरोध कभी नहीं होना चाहिए प्यारे। हमला तो अपन आप में इतना लज्जा आथे, अपन आप में इतना शर्म लगथे कि हमन वो भारत देश में हन, लंकापति रावण के घर में ना एक राम के मंदिर रहिसे। राम आयो धन कित गिरे शोभा बरनिया जाय, नव तुलसी कब लीन तहाँ देख हरष कपि राय। अरे एक ऐसा घर रावण के घर के सामने जहाँ हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा, एक बड़े जोरदार मंदिर जहाँ राम के नाम लिखाय, राम के धनुष के चित्र बने हे, वहाँ तुलसी पौधा और राम राम जपे, तब भी रावण ओकर विरोध नहीं करिस। न रावण मारिस नहीं, न पीटिस नहीं। लंका के अंदर दुश्मन के देश में मोर राम के मंदिर और एक ठन भारत नाच नच की बात, जे भारत के देश में राम के मंदिर ल बने बर 500 साल इंतजार करे लगथे। धिक्कार हे हमर असन हिंदू मन ला। जिस लंका में लंकापति रावण रहता था, राम से सबसे बड़ा द्रोह करता था, उसके घर के बाजू में राम का मंदिर था, लेकिन उसने कभी नहीं तोड़ा। मेरे देश में क्या राम का मंदिर छोटा सा बन गया, उसको तोड़ने वाले बहुत निकल गए। इस स्थिति में हैं हम। ये कोई राजनीतिक मुद्दा नहीं है, एक सनातनी मुद्दा कहाथंव। हर गांव में मंदिर बनाए बर जगह मांगबे त नहीं मिले, लेकिन चुरा के तो 15,000 दे के आबादी घर बनाना है ना, तो परफेक्ट जगह मिली। होथे। अंगद जी महाराज वो युवा है जो समाज को सिखाने के लिए गए हैं। सामने पहले जो आए थे वो विद्यावान थे, बैठा था, वो विद्वान था, लेकिन अभी जो आया है वो बुद्धि है। जिस दिन बुद्धि एकाग्र होकर मन में राम को धारण कर ले, याद रखना प्यारे, वो अहंकार को तोड़कर वो बुद्धि अपने जीवन में ज्ञान की प्राप्ति कर सकता है। बोल सियापति रामचंद्र की। आइए, एक छोटा सा भजन और भजन के बाद मानस कृष्ण की चर्चा का समय हो गया। आवाज लगता है, आवाज लगता है। Hello, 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 hello. अब बोला यार। बोल स्वामी रामचंद्र की जय हो। अब बोला यार। बीत जाए न तोर उमरिया, आके मन ला लगा ले जहुरिया। बोल श्री रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। रात हो, बइठा से नहीं, आधा घंटा लगही तेकर बर घलो। एक दिन में तो